के देहूँ तोला चिन्हा, लुका के मया राखे रहिबे ना। हाँ, मुंदरी के देबे मोला चिन्हा, लुका के मया राखे रहिहौं ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के RNSS और हमन के अदिति स्टूडियो के पूरा टीम आप बर बहुत सुंदर, बहुत खूबसूरत कर्मा गीत लेके आथन, जेकर सिंगर हवय हमन के श्याम कुंटे जी। त हमर गीत ला देखे बर हमन के यूट्यूब चैनल अदिति स्टूडियो ला लाइक करा, शेयर करा और सब्सक्राइब करा और बेल आइकन ला दबाए बर झन भूलिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जैसे कि हमन आप मन ला बताए रहेन कि श्याम खुटे जी के कर्मा गीत बहुत ही जल्द आने वाला हे, जेकर शूटिंग हा आज पूरा कंप्लीट हो चुकिस हे और वो वीडियो हा आप मन तक बहुत ही जल्द पहुंचने वाला हे। तो हमर वीडियो ला देखे बर झन भूलिहा। जैसे कि किरण हा आप मन ला बताइस हे कि हमर कर्मा गीत के शूटिंग कंप्लीट हो चुके हे, तो जैसे हमन घुल मिल के ये शूटिंग के दौरान मस्ती करे हन, वैसे ही आप मन ये वीडियो ला देख के एंजॉय करा, मस्ती करा। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। मैं मानसी महंत, हमर अदिति स्टूडियो ऑफिशियल मा मोर बहुत सारा वीडियो आप मन देख चुके हा। मैं आशा करत हूँ कि ये वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आही। जय जोहार संगवारी हो, मैं सानिया महंत और ये गाना हमन ला बहुत अच्छा लगिस और आप मन ला भी बहुत अच्छा लगही और देखे झन भुलाइहो। जय जोहार संगवारी हो, मैं पूर्णिमा कुर्रे, मैं ये वीडियो में पहली बार काम करे हाँ, एमे मोला बड़ मजा आइस। जय जोहार संगवारी हो, मैं पल्लवी चौहान। छत्तीसगढ़ मईया गीत ला जैसे तुमन मया दे हवा, वैसे ही कर्मा गीत ला भी मया देवा और आगे बढ़ावा। संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के करण चौहान। हमन लेके आए हन एक ठो नया कर्मा गीत, जो हमर श्याम खुटे जी भैया गाए हे। ये गाना ला देखे बर हमन के अदिति स्टूडियो ऑफिशियल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करा, ताकि हमन के वीडियो के लिंक सबसे आप मन करा पहले चले जाए। संगवारी हो, मोला कई वीडियो में देख चुके हा। मोर नाम है सोनू चौहान। और मोर नाम है सोमेश चौहान। हमर कर्मा गीत ला लाइक करा, शेयर करा और सब्सक्राइब करा। हमर चैनल अदिति स्टूडियो ऑफिशियल ला लाइक करा, शेयर करा और सब्सक्राइब करा और बेल आइकन दबाए बर झन भूलिहा। कमेंट करे बर भी झन भूलिहा। सही में।